धन्य केणू। भेंडी माला ये गामेन आज कवडाई बी अडचणे माईती नेमेन हुके कोनी। नवीन वर्ष 2024 ई सेरो सुकेती जाई चाय। भगवान आचे विचार देई चाय। आणि ईच वो जगद्गुरु सेवादास महाराजेन मागणी छ सज्जनो। अब 16 गामेर हरिभक्त पारायण ये तमार गामेर माई उपस्थित वेगे सज्जनो। अब भाग्यरो दन छ, संत आले घरा, तोच दिवाळी दसरा। अतराच बोलतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हॅलो, प्रत्येक महाराज की। ओम जगदंबे माता की। देव तुझे वसंतराव नाईक की। तपे श्री रामराव महाराज की। लाल चरण पाल मांडी छ ओम रामा। ओम रामा बेटी। बेटी बेटी पोरून पोरून। ओम रामा बेटी। लाल तरुण बाल मांडी ओम भाया। ओम भाया। काई बुंदी घाल दे म्हणून कळवाय जास्ती कोनी काई गळा कुकरन कर रेच। हा, ठीक छ। अब ई भंडारो केरो छ? ई जगदंबारो छ, सेवादास महाराजेरो छ। अन जे जागे पर बापू हजर छ। आता बापू हजर छ। करन मन केच। धुणी वाळेरो गजर छ र, मोती वाळेरो। ए भीमा घर भाया उद्धार कीदो, गोर बंधारो उद्धार कीदो, जगदंबारो। धुणी वाळेरो गजर। हो, धुणी वाळेरो गजर छ। अरे भिंडी माला गामेर माई सेवा भाया हजर छ। हा, चालू विषय पर। ये गामेरो दशरथ कारभारी, ये तांडेरो कारभारी, ये कारभारी सामुती हमार मंडळ 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धुणी वाळेरो। भीमा घर भाया अवतार लीधो, ये गोरबंदारो उद्धार कीधो। आधार केरो वेतो? वो जगदंबारो, जगदंबारो आधार वेतो। करतानी बापू भक्ति कीधो। धुणी वाळेरो। काकरीरी भाया झांझ बणायो। फळार माई सेवादास महाराज भाटारो नंगारा वजायो। सज्जनो, हा, नामदेव पोहार, हमारो, मारो भेनोई, ये सामोती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। पछ भाटारो नंगारा वजायो, काकरीरी झांज बनायो, आणि थाळी केर वाजरीच? पानेरे थाळी रो। शिरा बनायो, जगदंबिन भोग लगायो, अन ओदने रोळार घास। सेवादास महाराज, सका भिका पंतुन सोबत ताणे, वो बीजा बनेर माई सज्जनो ढोर चरायो। भूक लागी, बाटी गावडीन खरा दिनो, धुड़ेरो शिरा बनायो। जगदंबान भोग लगायो। कोई मार भजन्या, कोई मार कवि विय, सगुणी माऊली, करार छ, ओदनेर छ, ओदने रोळार दास। ए, दास मधु भजने मंदारो, मन पक्को भरोसो छ तारो, तारे नामे म भारी म। के रे? साती समदरेर पर मलाण छेनी। अन सेवा भाया शिवाय देव छेनी। पक्को भरोसो छ। विश्वास रखाडा, आपण गाडी पार लंगाय सोई रे बरो। कारण आज भंडारो व्हायचा। जगदंबारो भंडारो छ, भिंडी गामे म वजारो छ। ये जगदंबारो भंडारो छ, भिंडी गामे म वजारो छ। जगदंबारो भंडारो छ, भिंडी गामे म वजारो छ। जगदंबारो भंडारो छ, भिंडी गामे म वजारो छ। ये गामेर नाळे कारभारी, पायसाणी वजी पुढारी, शेरो आतम। ए जगदंबारो। जगदंबारो भंडारो छ। अन आज ये गामेर माई अंधारो वेतो तो, ये अंधारो निकळो। आज वजारो छ। वो याडी राजेन छ। कारण जगदंबारो भंडारो। जगदंबारो भंडारो। ए, ये गामेर काकी दादी। ये गामेरी काकी दादी छ। ओ मेरे भावतवारी छ। ये देवी रोटी वो। ये देवी रो भंडारो। साधन छ। सेरो काम करेवाळो छ, सेर सुखे दुखेम आयवाळो छ। अन तमने जो जो किम विय, जको किम ई सरपंच तमने देवाळो छ। करताने जगदंबारो भंडारो। ये जगदंबारो भंडारो। ए दास मधु आता पंथ पधारो, असो मेळो कत दकारो। ये जगदंबारो भंडारो। सज्जनो, चारी मलक फरो छू, पण असो मेळो कोनी देखो। काई आता मेळो, गोर सैनावाळ, तरुण मंडळ, बुढे बुढे लोक पाणी फेररे, कोई पोळी फेररे, कवडा। अन जो सेवा भाया, भक्ती तो करतो तोच कोनी, पण भक्ती कीदो। भक्ती कीदो, जगदंबा वोन भक्ती दिनी। कारण के सज्जनो, सेवकेन भक्ती दिनी मारी जगदंबा माई। ढाल तलवार पवारी। ओ दुनिया मा। सेवकेन भक्ती दिनी मारी जगदंबा माई। ए ढाल तलवार। ये दुनिया मा। सेवादास महाराज, वो दिल्लीन चलो गो। दिल्ली म्हणजे सुराखंड। सुराखंडेम चलो गो। अन केर भरोसे? जगदंबारे। कारण सेवकेन भक्ती। ढाल तलवार पवारी। ए दुनिया मा। ए बापू सुतो तो लागी रे दारी। जगदंबा केरी नींद कुंवारी। ओ लढेरी करो तयारी। ढाल तलवार। ए दुनिया मा। सेवादास महाराज लगी हे सुतो छ। अन वोवडी मिंडा बदल लढाई वेगी। जना जगदंबा सेवादास महाराजेन के लागे, सेव्या, का सुतोची? लढेन जाणू लागच के लागो। काई हरकत छेनी याडी। कारण केच सेवकेन भक्ती। ढाल तलवार। ए दुनिया मा। ए रूपात रामावतार। केसो जंगी सोमा भंगी सादर। लगी दिने नाती आवे। ढाल तलवार। ए दुनिया मा। सेवादास महाराज देवी केते बरोबर रणे नंगारा पर ठोळी मार दिनो। सारी गोरमाटी जमा वेगे। बापू काई छ तो आपणेन लढेन जावणू लागच के लागो। हापा बदूर रूपा सात। नंदू लखमा खेतावत, केसो जंगी, सोमा भंगी, अन वरत्यारो नाता नामेरो माटी, ओर हातेम लगी दे दिने। लगी रोपो नाता जातानी लगी रोपो सर। केली दोई झाले पापणा सर। तानी हार गे। झाला तलवार पण। ये दुनिया मा। अब निकले नऊ माणस, टाइम लोक काय हमारो? हा भाऊ? वेगो काय? अब नाता दोई दळेर वच छेंडी लगी रोप दिनो अन छेंडी दोई दळेर पडेला। सेवाभायान रीस आवगी। ए देवी, कशेन लाई? मलकेमा फसायेन लाई काय? कलाव काय लागो? ही लगी तीन पाऊल होटोल कलाव। होटोल कलागो का? तो ही छेंडी दोई दळे पडच। कलागो तू देवीर भगत छी अन वो पेरूर भगत छ। लगी होटो खिचली दे। सेवादास महाराज वो बतून के लागो, हपान के लागो, नानक्यापणे माई मरगे वेते। तो चालतो तो, ही काही कमन बसतानी नाम छेनी। कारण सेवकेन भगती। चाल तलवार ये दुनिया मा। ए आपा बदून केरो सामल वातेन अन बसतानी काही नाम छेनी भेन। दोई कूद पडे भारी दारो। दोई कूद पडे भारी दारो। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल।